ನಮಸ್ಕಾರ ವೀಕ್ಷಕರೇ ಶ್ರೀ ಗುರು ವಾರ್ತೆಗಳಿಗೆ ಸ್ವಾಗತ ದಿನಾಂಕ ಜುಲೈ ಇಪ್ಪತ್ತ್ ಮೂರು ಎರಡ್ ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ತೈದರಂದು ಮೈಸೂರಿನ ರಾಜಾರಾಮ್ ಅಂಜನಾ ಪಟೇಲ್ ಸಂಘದ ಆಶ್ರಯದಲ್ಲಿ ಧಾರ್ಮಿಕ ಗುರು ಆರಾಧ್ಯ ದೇವ್ ರಾಜೇಶ್ವರ ಭಗವಾನ್ ರವರ ಎಂಬತ್ತೆರಡನೇ ಪುಣ್ಯ ತಿಥಿಯನ್ನು ಆಚರಿಸಲು ಮಂಗಳವಾರ ರಾತ್ರಿ ಜಾಗರಣೆ ಆಯೋಜಿಸಲಾಗಿತ್ತು ಭಜನಾ ಕಲಾವಿದ ಪ್ರವೀಣ್ ಗೋಸ್ವಾಮಿ ಮತ್ತು ತಂಡವು ಗಣೇಶ ವಂದನೆಯೊಂದಿಗೆ ಧಾರ್ಮಿಕ ಸಭೆಗಳನ್ನು ಪ್ರಾರಂಭಿಸಿತು ಮತ್ತು ರಾಜಸ್ಥಾನಿ ಜಾನಪದ ಭಜನೆಗಳ ಸುಮಧುರ ಪ್ರದರ್ಶನಗಳನ್ನು ನೀಡಿತು ಇದಕ್ಕೂ ಮೊದಲು ಆರಾಧ್ಯ ದೇವ್ ರಾಜೇಶ್ವರ ಭಗವಾನ್ ರವರ ಅಂಗಳದ ಮುಂದೆ ದೀಪಗಳನ್ನು ಬೆಳಗಿಸಲಾಯಿತು ಬುಧವಾರ ಬೆಳಿಗ್ಗೆ ಮಂಗಳ ಆರತಿ ಮಾಡಲಾಯಿತು ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ರಾಜಾರಾಮ್ ಅಂಜನಾ ಪಟೇಲ್ ಸಂಘದ ಅಧ್ಯಕ್ಷ ಹೀರಾರಾಮ್ ಹರ್ಮಾ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ ನಾಗಾರಾಮ್ ಹೌದ್ ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ದೀಪಾರಾಮ್ ಕೋಡ್ಲಿ ಜಂಟಿ ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ಹಕಾರಾಮ್ ಖರತ್ ಖಜಾಂಚಿ ಕೀಮಾರಾಮ್ ಟೋಟಿಯಾ ಜಂಟಿ ಖಜಾಂಚಿ ಜಸಾರಾಮ್ ಪೌನ್ ಸದಸ್ಯರಾದ ಜವಾನಾರಾಮ್ ಸೋಲಂಕಿ ಪೋಲಾರಾಮ್ ಕರದ್ ವಾಲಾರಾಮ್ ಪೌನ್ ಮತ್ತು ಹೆಚ್ಚಿನ ಸಂಖ್ಯೆಯ ಸದಸ್ಯರು ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದರು ವೇದಿಕೆಯನ್ನು ಮೋತಾರಾಮ್ ಮೌದ್ ರವರು ನಡೆಸಿದರು ನಮ್ಮ ಸಂಸತೆ ಶ್ರೀ ರಾಜಾರಾಮ್ ಆಜ್ಞಾ ಪಟೇಲ್ ಸಮಾಜ್ ಸಂಘ ಮೈಸೂರು ಇದು ನಮ್ಮ ಗುರೂಜಿ ರಾಜೇಶ್ವರ್ ಭಗವಾನ್ದು ಎಂಬತ್ತೆರಡನೇ ಪುಣ್ಯತಿಥಿ ಇದರಲ್ಲಿ ನಾವು ಒಳ್ಳೆಯ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಮಾಡಿದ್ದೀವಿ ನಮ್ಮೆಲ್ಲ ಸಂಘ ಸೇರಿ ಆಮೇಲೆ ನಮ್ಮ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರು ಸಚಿವ ಕೋಶಾಧ್ಯಕ್ಷರು ಎಲ್ಲ ಜನ ಸೇರಿ ಎಲ್ಲ ಎವ್ರಿ ವರ್ಷ ನಾವು ಹಿಂಗೇನೆ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಮಾಡೋದು ಎಲ್ಲಾರ್ಗೂ ಊಟ ಹಾಕ್ಸ್ತೀನಿ ಆಮೇಲೆ ದೇವ್ರಿಗೆ ಪೂಜೆ ಮಾಡ್ತೀನಿ ರಾತ್ರಿ ಭಜನೆ ಮಾಡಿದ್ದೀವಿ ಆಮೇಲೆ ಎಲ್ಲ ಸೇರಿಕೊಂಡು ಇವತ್ತು ಅಂಗಡಿಗಳು ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ವ್ಯವಸ್ಥೆ ಏನಿದೆ ಎಲ್ಲ ಬಂದು ಮಾಡಿಕೊಂಡು ಅಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ಸೇರಿಸಿದ್ವಿ ತುಂಬ ಧನ್ಯವಾದ ನಾ ನಾವು ಮಾಡ್ತಾಯಿದ್ದೀವಿ ಒಂದು ಇಪ್ಪತ್ತೈದು ಮೂವತ್ತು ವರ್ಷದಿಂದ ಮಾಡ್ತಾಯಿದ್ದೀವಿ ಕಂಟಿನ್ಯೂ ನಮ್ಮ ಆಗಿ ನಮ್ಮ ನಾವು ಮೋಟಾರಾಮು ಪಟೇಲ್ ಆಯ್ನಾ ಪಟೇಲ್ ಸಮಾಜ್ ಮೈಸೂರು ಬೇರಟ್ राजा राम आजना पटेल संघ मैसूर हमारी संस्था सन 89 में बनी थी 1989 में और आज तक 2025 तक चलती आ रही है और हमारे समाज की 250 दुकानें हैं मैसूर जिले में जितनी भी दुकानें हैं 250 सौ है टोटल और सभी कमेटी मेंबर 21 कमेटी मेंबर जो तीन साल कार्यकाल होता है उसमें सभी ने तीन साल अच्छी कमेटी मेंबरों ने सेवा दी और उसका कार्यकाल आज पूरा हो गया और आज नई कमेटी बनने जा रही है वो भी आगे तीन साल के लिए रहेगी और हर तीन साल के बाद नई कमेटी बनाते हैं और उसमें सभी अच्छे सेवाएं देते हैं मेंबर के रूप में और जो भी समाज का कार्यक्रम है होली का है दीपावली का है रामनवमी का है पुण्यतिथि का है हम चार एक साल में चार कार्यक्रम रखते हैं और इन चारों कार्यक्रम में दुकान बंद रखते हैं और मंदिर में भी धूमधाम से पूजा करते हैं आरती करते हैं और मतलब बच्चे को पुरस्कार देते हैं शिक्षा पुरस्कार देते हैं बच्चों को भी सम्मानित करते हैं और भी जो भी कोई भी मतलब अच्छी पोस्ट पे है मतलब कि भाई समाज का कोई बंदा अच्छी पढ़ाई किया पोस्ट पे लगा था उनको भी सम्मानित है करते हैं है और कोई भी समाज में कार्यक्रम रखते हैं तो उसको ग्रुप के माध्यम से जानकारी देते हैं या समाज में कोई भी चुख दुख की कोई भी मतलब कठिनाई है तकलीफ है तो हम सब मिलकर जाके उस तकलीफ को प्रॉब्लम को सॉल्व करते हैं और सुख दुख में सभी का साथ देते हैं और एक समाज हमारा परिवार है और उस परिवार में सभी का अच्छा सहयोग रहता है अध्यक्ष साहब रहे सचिव साहब रहे कोषा अध्यक्ष रहे सभी सब कोषा अध्यक्ष उपकोषा अध्यक्ष है महामंत्री सलाहकार है कमेटी मेंबर है सभी की अच्छी भूमिका रहती है समाज में सेवा देने के रूप में और आज तक जिन जिन ने भी सेवा दी वो एक बहुत ही बेहतर सेवा दी हमने पहले जमीन ली उसके बाद में भवन बनाया उसके बाद में प्राण प्रतिष्ठा की राजेश्वर भगवान की और हमारे गादीपति मंत्री श्री दयाराम जी के सानिध्य में प्राण प्रतिष्ठा हुई थी और मैसूर में हमारा महाराजा पैलेस के ऑपोजिट गन हाउस के पास हमारा राजेश्वर भगवान का मंदिर है और आप कहीं भी से भारत में कहीं से पधारे तो आप यहाँ पे ठहरने के लिए भी व्यवस्था है और यहाँ पे मंदिर में दर्शन भी आप कर सकते हैं तो जो भी राजा राम समाज के कल समाज का जो भी पूरे भारत में कहीं भी हो कोई भी राज्य में हो आप मैसूर पधारे तो मैसूर में राजा महल के सामने राजेश्वर भवन बना हुआ है वहाँ पे ठहरने की भी व्यवस्था है रुकने की भी व्यवस्था है और हर चीज़ की सुविधा है तो आप कभी भी पधारे हमारे अध्यक्ष महोदय का या कॉन्टेक्ट नंबर ले रहा है, या कहीं भी हमारे जिस मैसूर में आपके किसी के साथ सदस्य के साथ पहचान है तो आप उनसे कॉन्टैक्ट करके भी हमारा अध्यक्ष साहब का नंबर लें और हमसे संपर्क करें और हमारे से जो भी सेवा होगी वो हम दिन रात में लगे हुए सेवा में और सेवा में हाजिर है आपकी जय राजेश्वर भगवान की मैं इतना ही कहना चाहता हूँ उसी के साथ हमारी वाणी को समाप्त करता हूँ मेरा नाम दीपाराम राजा जी कौली मेरा व्यवसाय मैसूर में है रेस्टोरेंट का कारोबार है और मैं पंद्रह बीस साल से रेस्टोरेंट कारोबार में हूँ और समाज के सचिव के पद पे तौर पहले मैं कोसाधीश के पद पे था तीन साल उसके बाद मैं समाज वालों ने मुझे दोबारी ಜಿಮೆದಿ ಸಸಿ ಜಿಮ್ ಶ್ರೀಗರಿ ಗರಿ ನಮಸ್ಕಾರ ನಿಮ್ಮ ಮನದಾಳದ ಗರಿ ಶ್ರೀ ಗರಿ ನಿಮ್ಮ ಭಾವನೆಗಳ ಗರಿ ನಾಡಿನ ಹೆಮ್ಮೆಯ ಗರಿ ಮನೆ ಮನಗಳ ಗರೆದು ಶ್ರೀಗರಿ ತನುಮನ ಧನಗಳ ಗರೆದು ಶ್ರೀಗರಿ ವಿಶ್ವದ ದೇಶದ ನಾಡಿನ ಗರಿದು ಶ್ರೀಗರಿ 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 ನಿಮ್ಮ ಮನದಾಳದ ಗರಿ